ख़ान जे ताज़े ॾिनल इंटरव्यू जे हवाले सां आगाह कंदासीं वज़र आज़म इमरान ख़ान इंटरव्यू ॾिने चयो मर्द को रुबोट त न औरत जेकॾहिं नंढा कपिड़ा पाईंदी त उनजो असरु त थींदो तव्हां माण्हुनि खे भड़काईंदव ऐं न वटि काॾे न हूंदी त उनजा नतीजा निकिरंदा वज़राज़म इमरान ख़ान अमरीकी चैनल खे इंटरव्यू ॾिनो वज़र आज़म इमरान ख़ान जो चवणु आहे त मर्द को रूबोट नाहे औरत जेकॾहिं नंढा कपिड़ा पाईंदी त उनजो असरु मर्द ते तव्हां माण्हुनि खे भड़काईंदव ऐं नौजवाननि वटि काॾे वञण जी न हूंदी त पोइ नतीजा ज़रूरु निकिरंदा इमरान ख़ान इंटरव्यू दौरान इज़ार कयो त असांजो मुआशिरो बिल्कुलु मुख़्तलिफ़ु आहे डिस्को या नाइट क्लब्स न ना आहिनि वज़ीराज़म इमरान ख़ान तव्हांसां इंटरव्यू ॾिनो आहे अमरीकी चैनल खे वज़ीर आज़म इमरान ख़ान उन इंटरव्यू दौरान इज़ार कयो मर्द को रूबोट नाहे औरत जेकॾहिं नंढा कपिड़ा पाईंदी त उन ते